जमायत उलमा इस्लाम सिंध जो सूबाई जनरल सेक्रेटरी अल्लामा मौलाना राशिद महमूद सुमरो खंडू रोड स्टॉप पहुतो। जमायत जे कारकुननि तोड़े शहरनि राशिद महमूद सुमरो जो वालिहाना इस्तक़बाल कयो। उन मौके ते मीडिया सां ॻाल्हाईंदे मौलाना राशिद महमूद सुमरो चयो त गुज़िरियल इलेक्शन में असांजो मैंडेट चोरी कयो वियो, मुख़ालिफ़ ड्रिनल आहे। तॾहिं चोर दरवाज़े खां असेंबली में अचणु चाहिनि था। असांजी कंहिं हिकु MNA MPA वज़ीर या पार्टी अॻवान या कारकुन ते हिकु रुपयो बि करप्शन साबित न थी सघी आहे। इलेक्शन पंहिंजे मुक़रर वक़्त ते थियणु घुरिजे। फ़िलहाल इलेक्शन मुक़रर वक़्त ते थियणु नज़र न पई अचे। इमरान ख़ान इक़्तिदार ते अचण बाद कयल वाइदनि तां फिरी वियो। हुन कहिड़ी एजेंडा ते अमल कयो। सिंध में अटो महांगो थियो आहे। कॾहिं कंहिं वॾेरे, कंहिं भोतार, कंहिं सरदार आवाज़ नाहे उथारियो। सिर्फ़ जमायत उलमा इस्लाम आवाज़ उथारियो आहे। मुल्क में महांगाई जो तूफ़ान आयल आहे। ग़रीब ॿिनि वेलनि जी मानी लाइ परेशान आहे। असांजे प्रोग्रामनि जलसनि में पंहिंजो ख़र्च करे लखे माण्हुनि जो समुंड अचे थो। इन मां साबित आहे त अवाम असां सां गॾु आहे। असांजी कंहिं हिकु MNA MPA वज़ीर या पार्टी अॻवान या कारकुन ते हिकु रुपयो बि करप्शन साबित न थी सघी आहे। वधीक ख़बरूं ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची